सुप्रीम कोर्ट में साइफर केस की समाअत। अदालत ने शाह महमूद कुरैशी और साबिक चेयरमैन पीटीआई की जमानत मंजूर कर ली। सुप्रीम कोर्ट का 10-10 लाख रुपए के जमानती मचल के जमा कराने का हुक्म। जस्टिस अतर मिनल्लाह ने कहा कि यह सिर्फ साबिक चेयरमैन पीटीआई का नहीं, अवामी हुकूक का मामला है। आपको बताएं कि साबिक वज़ीर आज़म पर फ़र्द जुर्म साबित नहीं, वो मासूम है। आप हर रोज़ जो कर रहे हैं उस पर भी जगहसाई हो रही है। दरख्वास्त ज़मानत पर समाअत के दौरान जस्टिस अतर मिनल्लाह ने कहा कि इस वक्त सवाल आम इंतखाबात का है। इलेक्शन कमीशन का सारा फोकस इंतखाबात की शफाफियत पर होना चाहिए। इलेक्शन कमीशन ने सिर्फ एक जमात को आउट क्यों किया? जस्टिस मंसूर ने इस्तफसार किया कि पाक अमरीका ताल्लुकात ख़राब होने से किसी और मुल्क का फ़ायदा हुआ, तफ्तीश कैसे हुई? कायम मुकाम चीफ जस्टिस सरदार तारिक मसूद ने कहा, तमाम आईजीज़ को कहें कि पीटीआई उम्मीदवारों को तंग ना करें। सुप्रीम कोर्ट में साइफर केस की समाअत हुई। अदालत ने शाह महमूद कुरैशी और साबिक चेयरमैन पीटीआई की जमानत मंजूर कर ली। सुप्रीम कोर्ट का 10-10 लाख रुपए के जमानती मचल के जमा कराने का हुक्म। जस्टिस अतर मिनल्लाह ने कहा कि ये सिर्फ साबिक चेयरमैन पीटीआई का नहीं, अवामी हुकूक का मामला है। साबिक वज़ीर आज़म पर जुर्म साबित नहीं, वो मासूम है। आप हर रोज़ जो कर रहे हैं उस पर भी जगहसाई हो रही है। दरख्वास्त ज़मानत पर समाअत के दौरान जस्टिस अतर मिनल्लाह ने कहा कि इस वक्त सवाल आम इंतखाबात का है। अहम खबर से अपने नाज़रीन को अपडेट कर रहे हैं। सुप्रीम कोर्ट में साइफर केस की समाअत हुई। सुप्रीम कोर्ट में साइफर केस की अहम समाअत हुई आज। अदालत ने शाह महमूद कुरैशी और साबिक चेयरमैन पीटीआई की जमानत मंजूर कर ली है और साथ ही साथ जजेस की जानिब से बड़े अहम रिमार्क्स भी दिए गए हैं। कैसे देखते हैं आप इस डेवलपमेंट को? देखिए, इस डेवलपमेंट के बारे में मैं दो बातें कहना चाहता हूँ खास तौर से। एक तो ये कि वो जो पीटीआई और पीटीआई के लोगों ने जो लाडला लाडला की रट लगाई हुई थी, एक तो वो मेरे ख्याल से अब बंद हो जानी चाहिए, क्योंकि इस फैसले के बाद, फैसले की नौयत पर तो बाद में बात करेंगे, पहले जो उनके वकला, जो उनके लीडर, उनके जो सोशल मीडिया के जो हैंडलर्स हैं, वो जो लाडले की रट लगाई हुई थी कि नवाज शरीफ लाडला है, तो जरा इसको देखिए इस तरफ आप और देख के फैसला कीजिए खुद के लाडला कौन है। दूसरी बात यह है कि साइफर केस के बारे में जो रिमार्क्स अदालत के आए हैं वो शायद ठीक होंगे उनके नजदीक, लेकिन इसका मतलब यह है कि फिर इस साइफर के कानून को जो है उठा के रद्दी की टोकरी में फेंक देना चाहिए। इसका कोई फायदा नहीं है। एक शख्स जो है जो साइफर को लहरा के पब्लिक रैली के अंदर तकरीर और उसके मनोजात बता रहा हो, अगर वो कोई जुर्म नहीं है तो फिर इस कानून की कोई जरूरत नहीं है, इसको उठा के फेंक देना चाहिए। तो बहुत सारे इसके सीरियस एस्पेक्ट हैं। अब अचानक वो मासूम हो गए हैं। अब अदालतों की तरफ से इस तरह के रिमार्क्स और खासतौर से जस्टिस अतर मिनल्लाह साहब की तरफ से कि वो तो मासूम है, मुमकिन है ये मासूमियत और किसी को दिखाई न दी हो, लेकिन इस तरह के रिमार्क्स के बाद अब उस केस की नौयत क्या रह गई है बाकी, वो आप खुद ही सोचिए कि जो लोअर कोर्ट होगी, जो सुप्रीम कोर्ट के नीचे हाई कोर्ट है, वो अब इसके ऊपर क्या अपनी मर्जी, क्या उसके ऊपर अपने मेरिट्स, क्या उसके ऊपर केस के मदरजात, केस की नौयत के ऊपर क्या राय देंगे वो, जब उन्हें पता है कि सुप्रीम कोर्ट ने ऐसे ऐसे स्ट्रॉन्ग रिमार्क्स जो है वो दे दिए हैं। तो अब इसके बारे में मैं इससे ज्यादा जाऊंगा तो वो पता नहीं फिर किस सिमत को बात निकल जाएगी, लेकिन ये कि इसका इस तरह से इस केस को लेना, इस केस को इस तरह से डिस्कस करना और इस केस के ऊपर इस तरह की जजमेंट और रिमार्क्स देना, तो मुमकिन है अदालत का तयन बहुत ठीक हो, लेकिन मैसेज बाहर यही जाएगा कि ये सब कुछ अदालत की अपनी सवाबदीद पे है कि वो जिस वक्त किसको चाहे मासूम करार दे दें और किसके खिलाफ चाहे मुकदमा खत्म करके और नीचे की अदालतों के लिए भी एक मैसेज छोड़ दें कि भाई इस शख्स को अपने हाथ नहीं लगाना है। तो वो जो लाडले का एक पुराना कॉन्सेप्ट था वो दोबारा ऊद आएगा इस फैसले के बाद। अब देखते हैं आगे ऊंट किस करवट बैठता है। अभी एक केस तो नहीं है, बाकी के केसेस भी हैं, लेकिन अगर उन केसेस को इसी तरह से फारिग करना है जिस तरह आज हमने देखा है, तो फिर कानून और जो आइन की जो सुप्रीमेसी है उसके बारे में सीरियस सवालात उठेंगे। तो जब वो उठेंगे उसके बारे में देख लेंगे। बहरहाल आज का ये फैसला जो है ये पीटीआई के लिए यकीनी तौर पे बहुत बड़ा फैसला है। पीटीआई अब समझती है कि वो इलेक्शन कैंपेन खान साहब बाहर आके कर लेंगे, लेकिन अभी बाहर आने का मरहला उनका नहीं आया है, इसलिए कि वो दीगर दो केसों के अंदर भी गिरफ्तार है। उनके खिलाफ नैब का कैफर रेफरेंस जो है वो दायर हो चुका है, चाहे वो 190 मिलियन पाउंड वाला केस हो, चाहे तोशाखाना वाला केस हो। तो अभी इट्स नॉट दैट इजी दैट ही इज कमिंग आउट टुमारो एंड अपनी इलेक्शन कैंपेन वो शुरू कर देंगे। अभी मराहल बाकी हैं। जी ठीक है, अभी मराहल बाकी हैं। सलीम बुखारी साहब और नवीद चौधरी साहब हमारे साथ मौजूद है, अपना तज्जिया दे रहे थे। बहुत शुक्रिया आपका।
ہمیں جوائن کیا ہے سینئر تجزیہ کار نوید چودھری صاحب نے. سر بہت شکریہ آپ کے وقت کا. سپریم کورٹ میں سر اہم سماعت ہوئی ہے اور سابق چیئرمین پی ٹی آئی کی ضمانت منظور کر لی گئی ہے اور ساتھ ہی ساتھ شاہ محمود قریشی کی ضمانت بھی منظور کی گئی ہے. جو ریمارکس دیے گئے ہیں وہ بڑے اہم ہیں. وہ عدالت کی جانب سے کہا گیا ہے کہ سابق چیئرمین پی ٹی آئی معصوم ہے. کیسے دیکھتے ہیں آپ؟ بہت شکریہ. دیکھیں، ایک تو سپریم کورٹ کا حکم ہے سر آنکھوں پر اور ظاہر ہے اس پر کوئی تنقید کی گنجائش نہیں ہے، اس پر عمل درآمد ہوتا ہے. اور جو ریمارکس بھی بجا طور پر آپ نے کہا کہ ان میں کیس کو اڑا کر رکھ دیا گیا ہے. ایک موقع پر تو لگ رہا تھا کہ وہ فائنل ججمنٹ دے دیں گے. بہرحال جو بھی معاملہ ہے، فاضل جج صاحبان کی اپنی ایک قانونی رائے ہے، اہمیت ہے، ان کا حکم ہے، وہ سر آنکھوں پر ہے. یہ کیس اپنے جزیات کے حوالے سے انتہائی سنگین کیس ہے. اس کیس میں تمام وہ شواہد جو بظاہر ہمیں بطور عام شہری نظر آتے ہیں وہ پکڑے گئے تھے. مطلب ان کی ایک آڈیو لیک تھی جس میں انہوں نے کہا ہم نے سائفر سے کھیلنا ہے، سائفر سے کھیلنا تھا، کسی جعلی کاغذ سے نہیں کھیلنا تھا. پھر اس کے بعد ہم نے دیکھا کہ جلسوں کے اندر لہرایا گیا کاغذ لہرانے کا ایک ہی نتیجہ نکلا کہ پاک امریکہ سفارتی تعلقات تماشا بن گئے جو کوئی ریاست افورڈ نہیں کر سکتی، دنیا کی کوئی ریاست افورڈ نہیں کر سکتی. وہ بھی ہوا. پھر ہم نے دیکھا کہ اسی سائفر کے ذریعے پاک فوج کے اندر گروپنگ کرانے کی کوشش کی گئی اور بہت زیادہ اس میں معاملات جو ہیں وہ بگاڑ کی طرف گئے. پھر 9 مئی بھی ہوا یہ سارا معاملہ. تو سائفر کی آڑ میں بہت ہی گھنونا کھیل پاکستان میں کھیلا گیا، وہ کاغذ لہرا کے کھیلا گیا. بعد میں پرنسپل سیکرٹری ظاہر وہ عمران خان کے دائیں بازو بنے ہوئے تھے، جوشی کے اندر بھی ان کو بہت زیادہ سپورٹ رہی. وہ آگے انہوں نے آ کے ایک بیان بھی دے دیا، لیکن خود ان کی اپنی زبان سے یہ اقرار موجود ہے، بانی پی ٹی اے کی زبان نہیں، کہ ہم اس سے کھیلیں گے، اس کا تماشا لگائیں گے. دنیا کا کوئی ملک سفارتی معاملات ہوں، دفاعی معاملات ہوں، اسٹریٹجک نویت کے معاملات ہوں، خصوصاً امریکہ سے تعلقات ہوں، اس کو تماشا بنانے کی اجازت نہیں دیتا. سائفر کو لے کر جو کچھ پاکستان میں کیا گیا وہ بہت ہی خوفناک کھیل تھا، جس نے پاکستان کی سیکورٹی کو بھی داؤ پر لگایا، پاکستان کے سیکورٹی اداروں کو بھی داؤ پر لگایا، پاکستان کی سیاست کو بھی پراگندہ کیا، پاکستان کے عوام کے ذہنوں کے اندر بھی عجیب و غریب قسم کی غیر یقینی اور کہنا چاہیے کہ بہت ایک انتشار اس کے بیچ ہوئے. تو یہ ایک بڑا خطرناک کیس تھا. اور لیکن اب جیسا نے کہہ دیا ہے، ضمانت دے دی ہے اور اپنی رائے بھی دے دی ہے، اس لیے یہ حکم تو ہمیں ماننا ہوگا. یہ جو بطور تجزیہ کار بطور جو شہری میری اوپینین ہے، کیونکہ اگر کھلی آنکھوں سے دیکھیں تو کیس بڑا واضح تھا. وہ ہم نے اپنے طور پر بہرحال وہ ہمارا حق ہے کہ ان کا حکم آ گیا تو اس پر تبصرہ ہو سکتا ہے، اس کو ہم عدالتی حکم مانیں گے. جو حکم آ گیا اس پر عمل درآمد کے سب دائرہ پابند ہے. لیکن رائے یہی ہے کہ یہ ایک انتہائی سنگین نوعیت کا کیس تھا جس میں ضمانت تو کجا مطلب ریمارکس دینے بھی نہیں بنتے تھے اس طرح کے. ٹھیک ہے نوید چودھری صاحب، آپ ہمارے ساتھ ہی رہے گا.